हे भगवान, ब्याई तो कठे ब्याई। घर का भी किया करे बापड़ा, ब्याणो बाको कर्तव्य हो, पर बे कह्या करे ना, नसीब अपनो अपनो हुवे, तो ओ नसीब मेरे पाती आयो है। ए के करे? के करूं माँ जी, साफ सफाई कर री हूँ। ई न्यातणा स्यूं साफ सफाई करे, फेंक इन परे। तो माँ जी, इयां की चीज तो न्यातणा स्यूं साफ होया करे, म्हे तो म्हारे गांव में न्यातणा स्यूं करां। न्यातणा? हाँ। तन मैं दूं देख साफ करबा न। इस्यूं कोनी करे जाके, खराब होयोड़ो, फाटेड़ो, गंदो न्यातणा लेके बैठी है। माँ जी, यो तो नयो कपड़ो है, नयो कपड़ो खराब हो जाए सफाई के माय, तो थोड़ो पुरानो कपड़ो चल्या करे। अच्छा, थारे ए फाटेड़ा हूँ करेड़ा ही तेरा थारा घर का के कन, और क्यूं कोनी करेड़ो तेरो? तो माँ जी, म्हारा घर का कन जियां को हो बी सो ही करे, मैं सीख्या जका तो मैं करी। बा कन बो जियां को ने बियां कर लियो, पण इजा कोनी चले। और इन ढंग से साफ कर दे, देख, कतरा धारा मंड रहा है इके ऊपर। तो माँ जी, इके तो टाबर स्क्रैच करे, ए के मेटूं मैं? तो बेजा करया ही टाबर स्क्रैच स्क्रैच करती। काम तो एक धेला को आवे कोनी रे। तो माँ जी, मैं काम तो करूँ ही हूँ, थे खोजिया जे मैं पूरो काम करूँ, फिर भी थे बीं में कमी निकाल ही दो कोई ना कोई। मैं कह्यो बियां तो तू करे ही कोनी। क्यों माँ जी? तन एक प्लेट लेबा बेली कह्यो। कह दियो थारा घर का न। माँ जी, मैं प्लेट, पापा कत्तो मेहनत कर करके, खेत को कर करके, ड्राइवरी कर करके थारे एक हाथ को गहणो घाल दियो। जको दादी ही। जको के करां मैं, गहणो घाल दियो, तेरा घाले, म्हारा कोनी घाले वो। तो माँ जी, थारो बेटो भी तो नौकरी कोन लाग रियो ना, आज मन 2 कुण खे म्हारो बेटो कोन लाग रियो? ज्यादा तन चांच लड़ानी है की? तो माँ जी, 2 महीना होगा अठे, कुण सा महीना की, 2-2 महीना की छुट्टी एक साथ मिले? 2 महीना की सन मिले, ज्यादा हुआ ना तो कदी न बताई, बेरो है ना। अरे इन ढंग से साफ कर ले, देखेड़ो तो क्यों हाथ कोनी आपके घर आर करे है। अर भी फोन कर दिए तेरी मम्मी ने, और तेरे पापा ने कर दिए चाहे। प्लेट लेणो है तो लेणो है, अर मन काल सुबह बताओगी तू। मैं तो अठे ही देखी साफ सफाई भी, मैं तो अठे ही देखी साफ सफाई भी इयां का कपड़ा ऊं करनी पड़े। मैं तो म्हारा घर इयां का कपड़ा ऊं करके और काम काढ देता। साफ सफाई चाहे कियां सी होनी चाहिए और साफ सफाई होनी चाहिए, बात मैं करे ही। और एक और टेंशन खड़ी कर दी। आता दिन तो ओ दे दे, ओ दे दे, सो क्यों तो ल्या जाती है। काम करिए सारा दिन रीझ के, और रही सही को मान मेरे ब्याह में लगा दिया 40-50 लाख रुपया। अब वो ब्याज कोनी भरे जासी, ब्याह पहले तो दूसरो फ्लैट लेने के लिए तैयार होगी। अर बेटो फिर नौकरी लाग रही कोनी, झूठ ही के म्हारो बेटो कमांडो है, म्हारो बेटो सर्विस करे है, और सर्विस मैं तो कोनी देखी भी बेटा ने। पहली तो ये क्योंकि अत्ता तो सर्विस मैन है, म्हाने तो क्यां की कमी कोनी, कोई चीज की कमी कोनी, म्हाने तो छोरी चाहिए, ब्याह करियो जणा बोले, बोले आ चीज होनी चाहिए। और अब ये ठीक है फ्लैट, बाबजी को फ्लैट तो मेरा बाबू तो कोनी लेके दियो जाए। मेरा तो गोडा ही तोड़ दिया। और फोन के लिए कोना जा, मने कदे फोन हाथ में कोनी दियो। और भी एक के फोन करके तेरा बाप ने ये कह दे, तेरी माँ ने ये कह दे। और माँ ने के कह दियो, माँ तो भोली ढाली है। मेरी मौसी और दो दो जणी मिलके तो मेरा कतो कतो गहणो घाल्यो। आकी हर मांग पूरी करी। जुआरी जपारी कर कर आगे मेरा बाप ने 50 लाख के नीचे दे के राज है तो थोड़ा अंडे। अरे यहाँ के तेरो सुसरो इयां जॉब करे, बियां जॉब करे, एक रेहड़ी के ऊपर सब्जी बेचे, फिर नाम है ड्राइवरी है, ड्राइवरी। सच्चे बाजी, घर का ने भी बेरो कोनी होगी, बेरो कोनी। बिचौलिया भी बिचौला ही हुए। बे कोई की बेटी को घर बसवा दिया करेंगे। बीनणो नाश्तो भी कोनी बनाए है, ई लागी भी पोचो लगाबा के, क्यां की भी सोधी कोनी, के गंवार पाने पड़ी है मेरे। दे महारानी, सुबका करे, क्यां का आवे तने सुबका? सुबका के करूं माँ जी, मैं तो। नहीं, क्यां को रोज आवे, मैं तो जीवती बैठी हूँ, तने रोज क्यां को आवे, ये बता। मैं सफाई कर दी माँ जी। सफाई कर दी, नाश्तो कुण बणासी? नाश्तो बणास्यूं ना माँ जी, बणास्यूं। तू बणायो क्यां कोनी? अर पहले तू सफाई क्यां लागी? तने बेरो है कि मने 7 बजे चाहिए तो चाहिए। तो माँ जी, पापा जी ले आया तो कोनी कोई सब्जी सब्जी भी रेडी पर। तू ज्यादा चांच लड़ावेगी, तू बणाए तो हर क्यूं बणा सके, लड़ावेगी मेरो। नाश्तो कर्यो कोनी था, मैं गावां का गंवार कोनी थाली नहीं है, बेरो ने। आगे ढेऊं खढेऊं गंवार उठा के, मैं सिटी के मां रेड़ा, बेरो ने। दिन के 7 बजे चाहिए तो चाहिए। माँ जी, थे मने हाल तक 2 महीना का फोन भी कोनी ल्याके दियो। आया, अरे ये महारानी ने फोन कोनी ल्याके दियो। और रोज और ऊपर हूँ। अर तने इन फोन और चाहे, मैं देस्यूं तने फोन, मैं देस्यूं। माँ जी, मारो तो मत थे। तू है ना, नाश्तो बणाए, अर पापा जी ने ले और बीको बेरो कोनी, पोया बणा लेती, मैगी बणा लेती, क्यूं भी बणा लेती, तू नमकीन चावल बणा लेती। इन फोन चाहे ला, तने मैं दूं अभी फोन। माँ जी, माँ जी, माँ जी। बणा जल्दी सी। और बाद में कर लिए पोछा पाछा। ये रसोई में क्यूं है बात कोनी, के बणाऊं? अर डब्बा तो से खाली पड़े, अर फिर के नमकीन और पोया और बणाते मन में की करना पड़े, करना काट काट दूं क्या ने। झूठ तो अति बोले, म्हारा ही है कि म्हारा जोधपुर का मायने मकान ही, वे तो बठे ही रहस्यां, अठे तो बस खुशी के लिए रहा। पर करूँ के, यही घर में रहणो तो दूभर होतो जा रह्यो है, मैं अठे रहणो कोनी चाहूँ। हे भगवान, मेरे मम्मी पापा ने भेज दे, जिको मैं कह दिया मेरे घर से जो 2 महीना होगा टॉर्चर करता, कदे क्यां के लिए टॉर्चर करे, कदे क्यां के लिए टॉर्चर करे। कुण है? बा भाभी। बा पधरी होगी मां ने। पंखली चलाए। अरे चाल रे। कोजी गर्मी लागे, एसी निकल गया हूँ बाहर। गर्मी तो लागे ही तो भाई, अब गर्मी की तो टाइम ही है। बणायो क्यों कोनी बणायो? भूख लाग रही है। बेरो कोनी, पधरी है रसोई का मां, देख ले जाके। रसोई में मैं तो देंगे की माथा पची कर दापी। के बात हुई? के बात हुई? है। पोचो लगाओ, फाटेड़ो ने हाथ में लिया, आपां कदे यां का यूज करया कोनी। तो तौलियो दे दी बीने। तौलियो दे दियो, खैर वो तो नयो है। जब नयो जणा? नयो है जणा बा बरता कोनी, मैं तो देखेड़ो ही कोनी क्यों। भाई तो अब गंवार रहेगी। गंवार है वा, मां पधरी। मां हूँ बस। देख बीने सगड़ सलाह का ले आई। डट, डट। क्या कर रहे यार? के लिया है? कौन सो खिलौनो पाले बैठे? किधर है वा? अरे कठे ही? किधर पड़ रही है? अरे के है वो? बड़े पू तो पोचो देण लाग रही, वो भी बड़े भी की चिल्डम देण लाग रही। शर्म है कोई हट। तने बेरा स्टैंडर्ड चीज है, कपड़ा दिया कर, बाद में तेरा ये दे दे, वो स्क्रैच हो गया पूरा टेबल के ऊपर। और के बनाना, के खाना छोड़ना, मैं कोनी खाऊंगा ना। के हो? पोहा बनाऊंगा मैं, पोहा खाऊंगा, पोहा, और पोहा बना दे चुपचाप। हाँ। पोहा के लिए मटर मटर तो कोनी देवर जी? मटर ला देसूं, क्या है तेरे मटर? गाड़ी खड़ी, सब कुछ खड़ी है, तने लाए कोनी दे जाएगी? कुण सो लाई दे, मैं ला देसूं, बता। ल्याके दे दस ना, रात ल्याके दे। अरे, मैं ना सुने, अब तो पोहा खाऊंगा और लंच के मायने ने मटर पनीर चाहिए, सुण गो ने? सुण गो ने? सुना कोनी ये? सुण गो ने? तो सुन ले कान खोल की, मटर पनीर चाहिए और अब पोहा बना दे मेरे खातिर, माँ खातिर गर्मा गर्म, ठीक है ना? मैं बैठे बैठक में फटाफट ही 10 मिनट ही लास्ट, सुण गो? हाँ, देख ली तेरे हिसाब। देख, कई ऑर्डर दे के गयो, जाणू कठे को कलेक्टर है बेचारो। और मोरिया मार मार तो हंडे, काम को न काज को, दुश्मन अनाज को। भगवान जाणे मेरे ही लिए ओ परिवार कह बैठे हो। मैं भी इस चीज के लेकर ही के, अने चाहे कोरो मेकअप करेड़ी, एकदम फैंसी, और मैं सिंपल हूँ, अने कहीं जचूं। अरे, अत्ता ऑर्डर तो है ना इसकी कोई देना, रिप्यो तो एक हाथ कोनी, वो एक बाप है जो वो है ना इसकी सब्जी का ठेला के ऊपर है ना इसकी सब्जी बेचतो हांडे, और बीके कन्ने बची ना क्यों ले हाथ कोनी यार, आंका है ना इसकी चोंचला ही जाणू कोई अरबपति करोड़पति का बेटा होए बेचारा, टाटा अंबानी की औलाद ही जाणू। सकलू तो कर्जो ले ले मेरो गणू भी मने ना इसकी खोट को भी रा दियो। कर्जो ले लेके अर अनाज की ब्याज में मेल राखे, सो क्यूं गहणो अर सो क्यूं, सो क्यूं, आं तो चौंसला चाहिए जो गाड़ी तो अनाज की लोनां पर उठा उठा लियाया। अर आं ने चाहिए ब्रेकफास्ट, डिनर, पोहा अर। कहीं भी यो फोन ल्यूं आं के कनूं, चाहे बुला के ल्यूं, चाहे कहीं भी एक बार मेरा घरकां ने फोन कर दूं। माँ तो बेचारी भोली है, लेकिन बी मौसी कन कर दूं, तो वा मौसी कोई इलाज ढूंढे को। कहीं जी एक बार ई घर सूं निकल जाऊं, ई कैद खाना सूं निकल जाऊं, मैं ई घर में रहणो कोनी चाहूं 1 मिनट के लिए, अर आं ने सजा दिलाणो चाहूं। मेरा बाप ने कर्जा में डुबो दियो। ये तो नेट कोनी चाले, की चला ले मैं, वाईफाई लगवा ले, बापू ने कह दे एक तो। अरे तो भाया तने बेरो ही है, क्यां को वाईफाई लगवा ले? आपां तो ईंके कन झूठा बण्या हांडां की, रोज जप जाए काम। के करे बा? के है के रोटी नाश्ते में? है, वो तो आगले ना, अब के कर ले, बना पोहा। मैं पोहा खाऊंगा भाई, बस अब खैर समझा ली बिन। हाँ, मेरा कोनी है। मैं तो घणी समझा समझा आखती होगी। और वो भी कोनी थारो क्यों? के कोनी होवे? थारो भाई है ना, अबार दो चार गुलचा घालां ने तो वो फ्लैट ले ले, और बाद कट देनी सी बेच के यार ले आवां दाम, और बाद वाईफाई तेरा से लाग जाए। तो गुलचा गाड़ियां को भी वो कर्जो छूट जाए। भी इशू को भी कुछ। ये गुलचा तो समझा दे बावला, बठी से खेत में ले मैं समझाऊंगा तो ढंग को समझाऊंगा फिर, हाँ। एक फ्लैट ले लेसी ना, कम से कम 30 लाख रुपया ही मान ले। ये क्या? हाँ, और बाद ए अपनी गाड़ी भी घर की हो जैसी। क्यों तो आपां आकी किस्त जमा कराई दी ब्याह के चक्करां के मां। हाँ, बात तो सही है। हाँ, अर ना वाईफाई से सारी सुविधा हो जैसी। अब अपन ऐसी और बाद चाहे आ दलड़ा का मां पड़ो, अपन तो एक भाई ओ लासी रो, तन बाहर का तो ला जैसी, आपां दूसरो के लेसां, भाई तो मिनटां में ब्याह लूं मैं। हाँ। के करां बता। के करां भाया, थारा में दम कोनी, कुण का कोनी, दोनी भायां के मां। बड़ा भोला भंडारी। मेरा समझ के बाहर। मैं तो घणा ही पापड़ बेल्या, घणा ही बेल्या, पण म्हाला चल्या कोनी। नहीं, जाकिर भी भाई नहीं इनको समझा। अरे बा फ्लैट भी न लेके देने, तो कहते कार ती थार ले दे। थार मेरी होगी दे बस आप है। अरे थारी ही इसे की और ही कठे की, बे की बठाऊं लिया से बाकी तो कोनी अपनी। बात तो मेरी, मैं के कूं तने? मैं भी भाईड़ा ने कोनी गोली दे दूं जण सीख रहा है। सागेड़ी बढ़िया रहे, सोना में सुगन रही है। दो चार घुबूशा घाल दे रे बाप। आप ही आ जैसी, आप ही डरती देसी, खैसी घर खाना बान पटक की जानी पड़सी। अरे एक थार लियाओ, चाहे एक प्लेट लियाओ, अपनो काम तो या कुछ रोटी चुपड़ जैसी सागेड़ी। और तू भी बायन कह दे, तारा वो क्यों होवे भी कोनी बाप का मारनो, क्या मैं बता, मैं बिन खेत में ले जाए समझा, छोटे तो सुन लेगी। बता वो हवा खाए बारे बैठो बैठो। जय वो। भी गाड़ी का कन। डट, मैं जाऊं। किस तरह जैसे अगला मन्ना कमा क्यों चुका से भी देख, खब्बो करके करा सो ना तो से क्यों काम जैसी। तू तेरे को समझेगी भी बीनणी देख भूसे गार भी गए। अरे मैं तो घणा ही दूं, पर मैं ज्यादा दियड़ा ठीक भी तो कोनी ने। अब वो देना डरती मत ही खाव का घर खान। ओ भाई भी कुछ शो मन जान दे, की जाए वो? अठी कर जा तू, वो बठे से खड़े हो बाहर। की जाए? देख, म्हार कन फ्लैट है अर म्हार कन फलाण है। ई खेत के मांने चारी मेरे चार घर है, इसको आगे घरां तो एक बड़ा कोनी। अर है ना, की बड़ाई अती करे, चोंचला अता करे, ऐसो चाहिए इनके कोई कोनी बेरो। अरे पढ़ी लिखी हूँ, माटी कोनी खाऊँ, चून ही खाऊँ हूँ। सो क्यों बेरो है, मेरो गणू तो लेता लेता थे बैंक पे पजा दियो। अर बैठा हूँ उठा किस्त, अरे गाडा घोड़ा खरीद लिया। बैठा हूँ सारे दिन तो गधा की जियां री जाऊं। ओ कर ले, वो कर ले, ओ कर ले, कदे वाने अनाज की तीन टेम खाणू चाहिए, अर कदे पूर धुवा ली, कदे पोछा बारी करवा ली। मन नौकरानी बना राखी है, बे बीनणी थोड़ी बना ले है। अर कोई आवे ही हाथ कोनी आंका घरां, किन बताऊं मैं? कोई आंका घरां बड़े ही कोनी, आंका दूर दूर तक आंका घरां कोनी बड़े, या सोचे कह ना लड़ मरेंगा सासू का, एकला रे, एकल खोरी है। के कह दूं, फोन भी किकनू मांगू, कोई देबालो ही कोनी, दूर दूर तक ही कोनी आवा आंके घरां। के करूं? पर भी माजी ने बुलास्यूं, बिकनू मांगबा की कोशिश करस्यूं जाके। ए क्या करे महारानी? दे तू। माजी, पूर सामटे, मने फोन ले दो ना थे एक। ओए यो, तन फोन दूं के तन अभी? माजी, मैं एक फोन ही तो मांग्यो है आज, थे कता दिन होगा, 3-4 महीना होगा, अब तो एक फोन दे दो। ओहो, तन तो अभी के, अब को अभी लाके दूं। मेरो टाइम पास के हो माजी, एक फोन दे दो, मेरो कोई बतलाओ भी कोनी, थे बोलो भी कोनी। तेरो अदे मुंह खड़ा ही घणा ही जोर का, उपाड़ ले। क्या होएगो टाइम पास? हाल तो कपड़ा कोनी धोया तेरो। धोऊं तो हूँ माजी, कोई चार कपड़ा धो दिया अर सुखा दिया अर खड़ी खड़ी उतार लिया। माली मम्मी पापा मशीन दी, बा भी थे मां मेल रखी है कि बिल कोनी आवे के बिको? मम्मी पापा मशीन दी ही अर। तो ये तो बहुत बड़ी दी ने जानो मशीन। हाँ, तू धोता धोता मैं कत्ती बार हूँ कि मम्मी से, मैं भी कोई आदमी इंसान हूँ। तो नहीं, और रोलो जो मुँह गाल सी गब्बू है। रोवे हर बात का मां रोबा लाग रही है। तेरी मम्मी ने बिन फोन कर दिया, तन काम केड़े को। आ 2 दिन हो गए तो कोई जवाब कोनी दियो। तो मैं एक ही तो बात बोल रही हूँ, फोन तो दे दो, तेरो बेटो भी कोनी कर, तू आप फोन कर। और तू ये सोचा ना कि तन दे दे, फोन तन कोनी मिलेगो। तो माँ जी, मैं ये फोन के करूँ बताओ? क्यों? मैं भी इसू कर तू, इसू क्यों कोनी करा तू बात? मैं मेरी मम्मी सु कोई, मैं भी तो बात करना चाहूँ ना। वो मेरा भी अतरो दिमाग तेरा में है जो तू, मम्मी इसी बात लेकर। मैं मत ही खेलूंगी माँ जी, ले मन दे दो, परन जाके करो। इजा कर मेरे सेती, तन्ने बेजा मम्मी हूँ, मम्मी हूँ करती आई है जा। हेलो। बोल जी। हेलो। मैं या कही मौसी, मैं तो ठीक हूँ। ना, मने आवाज में या क्या लागे है तेरी में फर्क? नहीं, मैं बिल्कुल ठीक हूँ मौसी, तू सुनाए। कोई किंतु परंतु तो कोनी हो रही है बठे? कत्ता दिन होगा, फोन ही कोनी करे, 2-3 महीना होगा। फोन के, फोन में तो रिचार्ज कोनी हो। ऐ है के? तो क्या कहे आज इन दिन के क्यों शेर आ रही है थारी? शेर तो आवे, या भी टाबर ही है। और टाबर क्या किया, ब्याह दे था दे देना। तो टाबर ही है, मारे माँ बापा का तो टाबर ही रहे, ब्याह करना थोड़ी बड़ी हो जाए। मैं कोई यहाँ दोरी रखूं के नहीं, पूछ लो, घणी घणी सोरी रखूं। ऐ के? हाँ। के बरो आज यहाँ दबी दबी सी बोले, इतना चिंता सी होगी मारे तो थोड़ी। चिंता तो इके बात करबा की हो रही तार सी।